कोट गुलाम मोहम्मद लक फतह गार्डन सामारो पुनरी रोड ते 2 मोटरसाइकिलनि जे आम्हूं साम्हूं टक्कर थी पई, जंहिं जे नतीजे में करीम बख्श कोसो, वल मोहम्मद बख्श कोसो ऐं अली गुलाम वल्द उमर लंजवाणी ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि में करीम बख्श कोसो जी हालत सीरियस हुअण करे हैदराबाद रेफर कयो वियो। करीम बख्श कोसो जे वारसनि मीडिया खे ॿुधायो त करीम बख्श कोसो स्पेशल ब्रांच उमरकोट में ड्यूटी करे रहियो हो। सुबुह जो ड्यूटी ते वञी रहियो हुयो त एक्सीडेंट थी पियो, जंहिंखे सिविल अस्पताल कोट गुलाम मोहम्मद एम्बुलेंस न हुजण करे पहुती रिक्शा में खणाए आंदो वियो। जॾहिं त ज़ख़्मी में करीम बख्श कोसो जी हालत ख़राब हुअण करे हैदराबाद रेफर कयो वियो, जंहिंखे वारिस प्राइवेट एम्बुलेंस कराए हैदराबाद खणाए विया। वाज़ रहे त सिविल अस्पताल कोट गुलाम मोहम्मद में 4 महीननि खां एम्बुलेंस न हुअण करे हितां जी ग़रीब आवाम प्राइवेट एम्बुलेंस टैक्सियूं कराए मरीज़ ॿाहिरि खणाए वञनि था। हेल्थ डिपार्टमेंट ख़ामोश तमाशाई बणियल आहे। कूड़ा बिल पेट्रोल डीज़ल ऐं रिपेयरिंग जा ठाहिण में मसरूफ़ आहिनि, को बि पुछण वारो नाहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।